दुर्ग भिलाई के प्रवास म पहुंचे मुखिया भूपेश बघेल बीएसपी प्लांट ल लेके केंद्र सरकार ऊपर करिस जमके वार। सीएम भूपेश बघेल कहिस, केंद्र के नीति के वजह से खराब होवत हे भिलाई के पहिचान। लगातार बाढ़त कोरोना के संक्रमण ल देखत हुए नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक जताए हे चिंता। प्रदेश के कॉलेज ल तुरंत बंद कराए जाए के संग ऑनलाइन फार्म भरवाए बर आदेश जारी करे के सरकार ल दिए हे नसीहत। प्रदेश म लगातार बाढ़त कोरोना संक्रमण के न्यायपालिका म घलो परिस प्रभाव। हाई कोर्ट अउ निचली अदालत के दरवाजा 11 से 31 जनवरी तक आम जनता बर हो जाही बंद। वर्चुअल पद्धति ले सुनवाई करे जाए के लेहे गइस निर्णय। प्रदेश म होवइया महत्वपूर्ण सम्मेलन ग्लोबल इन्वेस्टर्स मीट चढ़िस कोरोना संक्रमण के भेंट। 27 से 31 जनवरी तक होना रहिस इन्वेस्टर्स मीट के आयोजन, अब अप्रैल महीना म करे जाही आयोजित। जांजगीर जिला म वैक्सीनेशन करवाए बर जावत स्कूली लइका मन के दुर्घटना म होइस दर्दनाक मौत। स्कूटी म सवार होके छपोरा स्कूल जावत दू छात्र मन ल अज्ञात वाहन ह मारिस टक्कर, दुनों के मौका म ही गइस जान। रायगढ़ के खरसिया क्षेत्र म दिन दहाड़े कर दिए गइस क्रेशर मालिक के हत्या। जमीन विवाद के चलत हत्याकांड ल दिए गए हे अंजाम। क्रेशर मालिक के हत्या के बाद खरसिया के कारोबारी मन आक्रोश देखात करिन नगर बंद। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध चंदैनी गोंदा के गायिका अउ लोक कलाकार माया खापर्डे के होइस निधन। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल शोक करिस व्यक्त। प्रदेश म 10 जनवरी से लगही कोरोना वैक्सीन के बूस्टर डोज। स्वास्थ्य कर्मी, फ्रंटलाइन वर्कर, चुनाव ड्यूटी करइया मन ल मिलही प्राथमिकता। स्वास्थ्य विभाग मैसेज से दिही जानकारी। अउ सरगुजा के कुंदीकला म एक समुदाय विशेष के पूर्ण सामाजिक अउ आर्थिक बहिष्कार के मामला म प्रदेश सरकार ऊपर बृजमोहन साधे हे निशाना। घटना ल बताए हे बेहद दुर्भाग्यजनक। कहिस, अपराधी मन के खिलाफ कार्रवाई नइ होए म अइसनहे फूटही गुस्सा।